नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फूना बाबू रुआ सबके बीच आज एगो नया टॉपिक नया कविता के माध्यम से उपस्थित बानी। हम चाहब कि रुआ सबके अच्छा लगी। आज के जौन भोजपुरी के जौन परिवेश चल रहा बा, भोजपुरी के जौन माटी में मिलावे के सारा लोग काम कर रहा बा, वो चीज पर कविता रही, वो चीज पर आज हमार बात रही। न तहरा लाज लागता न उनका लाज लागता, न तहरा लाज लागता आ न उनका लाज लागता, लिखल तहार गावल उनकर। कवि लिख के देता रहे आ गीत गावल जाता। न तहरा लाज लागता न उनका लाज लागता, लिखल तहार गावल उनकर नाज लागता। नाज बा ऊपर जौन गौनई हो रहल बा। न तहरा लाज लागता न उनका लाज लागता, लिखल तहार गावल उनकर नाज लागता। फुहर लिख के फुहर गाके, फुहर लिख के फुहर गाके समाज में जहर भरा गईल। फुहर लिख के फुहर गाके समाज में जहर भरा गईल। छपल नाम पोस्टर पर तो तहरा ताज लागता। फुहर लिख के फुहर गाके समाज में जहर भरा गईल। छपल नाम पोस्टर पर तो तहरा ताज लागता। नया पीढ़ी बता दो का सिखत बा तहरा लोगिन से। नया पीढ़ी बता दो का सिखत बा तहरा लोगिन से। लगा लो गंधक पीठ पर, लगा लो गंधक पीठ पर पीस के, ई सब हमरा खाज लागता। केहू स्टार केहू सुपर स्टार, केहू स्टार केहू सुपर स्टार अपने से बनत फिरे। केहू स्टार केहू सुपर स्टार अपने से लो बन जाता। फुहर गा के, फुहर गाना, फुहर बात, फुहर चीज कह के केहू स्टार केहू सुपर स्टार अपने से बनत फिरे। टिटिहरी हमरा आँख के सोझा बाज लागता। टिटिहरी हमरा आँख के सोझा बाज लागता। जवन गीत सुनावे के ना हिम्मत अपना घर में बा। जवन गीत गौनई लोग गा रहल बा उ हिम्मत बा अपना घर में अपना परिवार में सुनावे के। जवन गीत सुनावे के हिम्मत ना अपना घर में बा। कहे अरविंद तू मत गाव, तोह पर गिरी अब गाज लागता। कहे अरविंद अब मत गाव, तोह पर गिरी अब गाज लागता। न तहरा लाज लागता न उनका लाज लागता, लिखल तहार गावल उनकर नाज लागता। ऐसे हम सब कोई से सारा लोग से अनुरोध करब, विनती करब, प्रार्थना करब कि रुआ सब फुहर गीत फुहर चीज अश्लीलता के फैलाई मत। केहू के अगर गीत लिखे के बा बढ़िया चीज लिखाए, बढ़िया चीज गवाए कि जौना से समाज केहू के लोग सीख सके, अच्छा उसे शिक्षा ले सको। समाज के बर्बाद करे के, भोजपुरी के बर्बाद कइला के जरूरत नहीं है। अब बहुत हो गई। अभी बहुत सारा मैटर, बहुत सारा चीज पर हम बोलत रहेम, रुआ सबके रूबरू होत रहेम। रोज हमार चैनल पर एगो कविता हमार अपडेट होत रही। और रुआ सब सुनी, हमरा के प्यार दुला आशीर्वाद दी। तब तक के लिए विदा ले। सब कोई के नमस्कार करते हुए जय हिंद जय भारत।